जाके बजरिया से लइहा पियरे सरिया बेस्ट पिया। जाके बजरिया से लइहा पियरे सरिया बेस्ट पिया। छठी के परबिया कोइले बानी रउआ से बारिक बेस्ट पिया। छठी के परबिया कोइले बानी रउआ से बारिक बेस्ट पिया। पिछला बेरी चूक हो गईली अब की नाही छोड़े के। दोनों बेरा कोइल जाई लइहा समान जोड़े जोड़े के। पिछला बेरी चूक हो गईली अब की नाही छोड़े के। दोनों बेरा कोइल जाई लइहा समान जोड़े जोड़े के। जाके अब तू करा खरीदारी करन टाइम बेस्ट पिया। छठी के बरतिया कइले बानी रउआ से बारिक बेस्ट पिया। छठी के परबिया कइले बानी रउआ से बारिक बेस्ट पिया। शंकर पटेल बाबी सवास पूरा छठी मैया में। कुछ दिन में खेले लागी बबुआ गनैया में। शंकर पटेल बाबी सवास पूरा छठी मैया में। कुछ दिन में खेले लागी बबुआ राइटर कन्हैया कर तैयारी करन टाइम नेक्स्ट पिया। छठी के बरतिया कइले बानी रउआ से बारिक बेस्ट पिया। छठी के परबिया कइले बानी रउआ से बारिक बेस्ट पिया।